जनरल मोटर्स के जदीद इंजन ने टेस्ला को पीछे छोड़ दिया। क्या टेस्ला कंपनी बंद होने वाली है? एलोन मस्क सदमे में। अस्सलाम वालेकुम दोस्तों, क्या आप जानते हैं कि दुनिया की सबसे बड़ी कार कंपनियों में से एक जनरल मोटर्स यानी जीएम ने हाल ही में एक ऐसा इंजन पेश किया जो पूरी कार इंडस्ट्री के लिए एक नया बाब खोल सकता है। जी हाँ, ये इंजन ऐसा जदीद और ताकतवर है कि इसने न सिर्फ माहिरीन को हैरान कर दिया बल्कि रिवायती कार इंडस्ट्री के मुस्तकबिल पर भी सवालिया निशान लगा दिया। आज के दौर में जहां इलेक्ट्रिक गाड़ियां तेजी से मकबूल हो रही हैं और माहौल दोस्त हल की तलाश जारी है, जीएम ने एक गैर मुतवक्के कदम उठाया। इन्होंने ऐसा इंजन बना डाला जो न सिर्फ बेमिसाल ताकत फराहम करता है बल्कि रिवायती इंजन्स की कमजोरियों को भी ख़त्म कर देता है। इसके साथ जीएम के सीईओ ने दावा किया कि यह इंजन पूरी इंडस्ट्री के लिए गेम चेंजर साबित होगा। लेकिन सवाल यह है कि यह इंजन क्या है, ये कैसे काम करता है और ये रिवायती इंजन या फिर इलेक्ट्रिक गाड़ियों के मुकाबले में इतना ख़ास क्यों है और कैसे ये एलोन मस्क की कार इंडस्ट्री यानी टेस्ला के लिए एक भयानक ख्वाब साबित हो रहा है। इस वीडियो में हम आपको न सिर्फ इस इंजन की तफसीलात बताएंगे बल्कि ये भी दिखाएंगे कि जीएम के इस फैसले का पूरी इंडस्ट्री पर क्या असर पड़ेगा। लिहाजा आपसे गुजारिश है कि वीडियो को आखिर तक ज़रूर देखिएगा और अगर आप चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करते हुए बेल आइकन ज़रूर दबाएं ताकि ऐसी ही मालूमाती वीडियोस आप तक सबसे पहले पहुंचती रहा करें। तो आइए चलकर मौजू का बाकायदा आगाज़ करते हैं। प्यारे दोस्तों, जनरल मोटर्स यानी जीएम एक सदी से ज़ायद अरसे से दुनिया की बड़ी कारसाज कंपनियों में शामिल है जो अपनी जिद्दत, मयार और तकनीकी महारत के लिए मशहूर है। 1908 में अपने आगाज़ से जीएम ने कैडिलैक, शेवरलेट, बेओक और जीएमसी जैसे मशहूर ब्रांड्स के ज़रिए हर तबके के लिए मुनफरिद गाड़ियाँ मुतारिफ करवाईं। कैडिलैक ने लग्जरी की अलामत कायम की। शेवरलेट ताकतवर इंजन्स और पायदार ट्रकों के लिए जाना जाता है, जबकि बेओक आरामदेह और काबिल भरोसा गाड़ियों की पहचान है। जीएम की कामयाबी में इसके बनाए गए इंजन्स का बहुत बड़ा किरदार रहा, खास तौर पर 1950 की दिहाई में इंजन जो आज भी कार V8 में मुतारिफ करवाया गया। ये अपनी ताकत और पायदारी के लिए एक मयार समझा जाता है, अगरचे कंपनी को बाज़ शेवरलेट वेगा जैसे नाकाम इंजन्स का सामना करना पड़ा जिन्होंने तकनीकी मसाइल की वजह से तनकीद का सामना किया। लेकिन इन नाकामियों ने जीएम को अपने डिज़ाइन और मयार को मज़ीद बेहतर बनाने का मौका फराहम किया और अब जीएम ने ZZ632 नामी एक और इंजन तैयार किया जिसने ऑटोमोबाइल इंडस्ट्री में तहलका मचा दिया। ये इंजन न सिर्फ ताकतवर है बल्कि जदीद टेक्नोलॉजी का शाहकार है। ये इंजन 10.35 लीटर का एक बड़ा ब्लॉक इंजन है जो 1400 हार्स पावर और 876 टॉर्क जैसी बेमिसाल कारकर्दगी फराहम करता है। इसकी खास बात यह है कि यह मुकम्मल तौर पर कुदरती एस्पिरेशन पर मबनी है, यानी इसमें सुपर चार्जर या टर्बो चार्जर जैसे इजाफी पुर्जे शामिल नहीं और ये पानी से भाप बनाकर चल सकता है। यह खसूसियत इसे न सिर्फ आसानी से इस्तेमाल के काबिल बनाती है बल्कि इसकी कारकर्दगी में बेहद इजाफा करती है। इसके अलावा इस इंजन की हाइड्रोलिक रोलर कैम शाफ्ट और मजबूत धाती साख्त इसे मुश्किल तरीन हालात में बेहद पायदार बनाते हैं। ये इंजन खास तौर पर हाई परफॉर्मेंस गाड़ियों और रेसिंग के लिए बनाया गया और जीएम ने इसकी जांच के दौरान इसे 200 ड्रैग स्ट्रिप रन्स में आजमाया जहां ये बगैर किसी मसले के कामयाबी से चलता रहा। इस इंजन का मकसद सिर्फ ताकत फराहम करना नहीं बल्कि ये रिवायती इंजन्स के लिए एक नई बुनियाद कायम करना है जो कार इंडस्ट्री में जीएम की बर्तरी को मजीद मजबूत बनाएगा। GM ZZ632 न सिर्फ जनरल मोटर्स की तारीख का सबसे बड़ा और सबसे ताकतवर इंजन है बल्कि ये इस बात का सबूत है कि रिवायती इंजन अब भी इलेक्ट्रिक गाड़ियों के अरूज के दौर में अपनी जगह बना सकते हैं। प्यारे दोस्तों, जनरल मोटर्स के इस नए इंजन ने न सिर्फ कार इंडस्ट्री को हैरान किया बल्कि एलोन मस्क की टेस्ला के लिए एक नया चैलेंज भी खड़ा कर दिया। टेस्ला जो कि इलेक्ट्रिक गाड़ियों की आलमी मार्केट में सबसे आगे है,
اس نے الیکٹرک وہیکلز کے روایتی انجنز کو پیچھے چھوڑنے کے لیے جدید بیٹری ٹیکنالوجی اور ماحول دوست ڈیزائن پر زور دیا، لیکن WZ632 جیسے انجن کی غیر معمولی طاقت اور کارکردگی نے یہ سوال اٹھایا کہ کیا فوسل فیول پر مبنی انجنز واقعی ختم ہونے کے قریب ہیں یا ان کا دور ابھی باقی ہے۔ سب سے عام بات یہ ہے کہ جہاں الیکٹرک گاڑیاں بیٹریوں اور چارجر پر انحصار کرتی ہیں، وہاں WZ632 پانی سے بھاپ پیدا کر کے چلنے والا انجن ہے جو کم پیچیدگی کے ساتھ زیادہ طاقت فراہم کرتا ہے۔ یہ انجن نہ صرف ہائی پرفارمنس کاروں کے لیے موزوں ہے، بلکہ یہ ظاہر کرتا ہے کہ روایتی ٹیکنالوجی اب بھی EV انڈسٹری کو سخت مقابلہ دے سکتی ہے۔ اگرچہ ٹیسلا کی ماحول دوست گاڑیوں نے مارکیٹ میں اپنی جگہ بنائی، لیکن WZ632 نے ثابت کر دیا کہ GM جیسے روایتی کارساز ادارے ابھی بھی انڈسٹری میں انقلاب لا سکتے ہیں۔ یہ انجن صرف ایک ٹیکنالوجی کی بات نہیں، بلکہ ایک ایسا پیغام ہے جو ظاہر کرتا ہے کہ کار انڈسٹری کی پرانی جڑیں جدید جدت کے ساتھ مل کر ایک بار پھر سے مارکیٹ کے اصولوں کو بدل سکتی ہے۔ پیارے دوستو، دنیا تیزی سے بدل رہی ہے اور کار انڈسٹری اس تبدیلی کا بڑا حصہ ہے۔ مستقبل کی گاڑیاں صرف ٹرانسپورٹیشن کا ذریعہ نہیں ہوں گی، بلکہ ایک مکمل تجربہ فراہم کریں گی جو ٹیکنالوجی، ڈیزائن اور ماحول دوست جدت کا شاہکار ہوں گی۔ ان گاڑیوں میں ایسے حیرت انگیز فیچرز ہوں گے جو آج ہمیں کسی سائنس فکشن فلم کا حصہ لگتے ہیں۔ ماہرین کے مطابق مستقبل کی سب سے نمایاں خصوصیت خودکار ڈرائیونگ ہوگی۔ کمپنیاں جیسے ٹیسلا، گوگل اور مرسیڈیز پہلے ہی اس ٹیکنالوجی پر کام کر رہی ہیں۔ آپ ایک گاڑی میں بیٹھیں گے، اپنی منزل بتائیں گے اور گاڑی خود ہی آپ کو وہاں لے جائے گی۔ یہ ٹیکنالوجی نہ صرف ڈرائیونگ کو آسان بنائے گی بلکہ ٹریفک حادثات کو بھی کم کرے گی، کیونکہ یہ گاڑیاں آرٹیفیشل انٹیلیجنس اور سینسرز کے ذریعے ارد گرد کے ماحول کو پڑھنے کی صلاحیت رکھتی ہوں گی۔ اس کے علاوہ مستقبل کی گاڑیاں ایرو ڈائنامک ڈیزائن کے ساتھ آئیں گی، جن کا مقصد زیادہ رفتار اور کم ایندھن کی کھپت ہوگا۔ اندرونی حصے میں جدید ترین انٹیریئرز ہوں گے، جیسے سمارٹ ڈسپلے، ہولوگرافک سکرینز اور وائس کمانڈز، جو آپ کو ایک جہاز یا اسپیس شپ کا احساس دیں گی۔ آپ کو یہ بھی بتاتے چلیں کہ دنیا کی بڑی کمپنیاں جیسے اوبر اور جیوبی ایویشن پہلے سے ہی ہوائی گاڑیوں کے منصوبے پر کام کر رہی ہیں۔ اوبر نے اعلان کیا ہے کہ وہ 2026 تک اپنی پہلی ہوائی ٹیکسی سروس شروع کرنے کا ارادہ رکھتا ہے، جبکہ ای ہینگ نے چائنا میں اپنی ہوائی گاڑی کے کامیاب ٹیسٹ کیے۔ ان منصوبوں سے ظاہر ہوتا ہے کہ ہوائی گاڑیاں اب صرف خیال نہیں بلکہ حقیقت کے قریب پہنچ چکی ہیں، لیکن حکومتوں کو ان گاڑیوں کے لیے نئے قواعد و ضوابط متعارف کروانا ہوں گے اور اس کے ساتھ فضائی انفراسٹرکچر بھی بنانا ہوگا۔ تاہم یہ چیلنجز ان مواقع کے سامنے کمزور پڑ جاتے ہیں جو یہ ٹیکنالوجی پیش کرتی ہے۔ جی تو پیارے دوستو، یہ تھی آج کی ویڈیو کیسی لگی کمنٹ کر کے ہمیں ضرور آگاہ کیجیے گا۔ آج کے لیے بس اتنا ہی، اگلی ویڈیو تک کے لیے اللہ نگہبان۔